रे नमो सरस्वती। ओम नमो सेवा भाया, वंदन तोन कराछा आदि माया। भवसागरेम डुबरी हमारी नैया, परली पार लगाद जगद्गुरु सेवा भाया। सेवालाल भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। ज्वालामुखी जगदम्बा देवी की जय। योगानंद महाराज की जय। माँ तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सज्जनो हो, साथियो, सेनच कल्पना छ। आज रोज एक कार्यक्रम आणि कार्यक्रमेम एक निमित्त असो की ये नगरी माईती हमारो बापू जाताणी आज 12 दन वेगे। सवार उत्तर कार्यारो कार्यक्रम छ, कैलासवासी उत्तम धुमा राठोड। आणि हाई कार्यक्रम घडान लायवाळ ओंदुर सुपुत्र जनार्दन उत्तम राठोड, रमेश उत्तम राठोड, विष्णु उत्तम राठोड आणि मुंजाभाऊ उत्तम राठोड, चार बेटा एक बेटी, असो मोठो परिवार छ। सज्जनो, कारण अंतिम टप्पा एक असो जीवनेरो छ, हाई निश्चित छ। बाकीर वात अनिश्चित छ। मनख्या शाळाम गो, पास विये क न विये, निश्चित क अनिश्चित? अनिश्चित। पास वेगो, नोकरी लागे क न लागे, निश्चित क अनिश्चित? अनिश्चित। अशी घणी वात अनिश्चित छ, पर जन्म वेगो की मृत्यु निश्चित छ। करताणी बापू चलेगो छ, आपणेन ओरला जाये छ। करताणी ओंदुरो जे मृत्यु छ, मृत्यु हे मंगलमय वेणु। आज एक पर्व छ, कारण सवारेर मोठ एकादशी छ। वाह। एक पर्व छ, अधिक महिना छ, अधिकस्य अधिक पुण्यम करताणी के छ, कारण 15 तारीखेन देवाज्ञा वेगी, 17 तारीखेती अधिक महिना सुरू वेगो। आणि ओ बापूरे उत्तर कार्यार निमित्तेती आज भजनेरो कार्यक्रम। आत आवर्जून हरिभक्त पारायण बरेचसे काहीच। हमार हरिभक्त पारायण शिवाजी महाराज हमार मोठो भ्या, ओ सुद्धा छ। तंटामुक्ती अध्यक्ष हमारो हरिभक्त पारायण बापूराव महाराज, ओ 51 रुपया अंगाडी दे दिने छ। वाह। पुन्हा हमार काकी शांताबाई वशेच, हमार घेवंडेकर माऊली, उंदूर सुद्धा कार्यक्रम वेगो। आणि बरेचसे आता खरो केतो जन केलाग जू आता भजन्यार काही कमी छ। वा, वा। पण तमार मोठेरो मोठोपण छ। वा रे। मोठेरो मोठोपण किमर छ काय मालम? नानकेन लेन चालेरो। लेन। न तर वास्तविक पाहता तमारा दी-दी चार-चार नंबर जर लगाडे, चार-चार भजन के तो रात्र निकळ जाव। निकळ। पण चालो, एक केनी तरी मान देरो आणि चार शब्द ओर सांभळेरो। ए हेतुती तम हमनेन बलावचो आणि हम तमार सेवामा हजर वेगी। वा। भगवंत जशी बुद्धी दी, अशा प्रकारे सेवा करेर प्रयत्न करू छु। कारण तमनेन मालम छ, म कनेरो छु, काही विद्वान छी, काही छी, काही शिक्षण छी, काही छी, पण भगवंतेरे नामे गाडा चलारो छु। करताणी ओ सेवा भायान विनंती करताणी चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। भारी मीठे लागा रती नाम कोई। कृष्ण कहो राजा राम। मीठे मीठे लागा रती नाम कोई। कृष्ण कहो राजा राम। कृष्ण भजो राजा राम। वा। 16चा सांदा तार 72 कोठडी, सवा हातेरी तोन दिनोच खोपडी, ओरे माही भरोच घणो ज्ञान कोई। कारण ज्ञान ओर आपण एक कनच। वा। भारत दुंडेर कायम चीचा। कोनी? तर आपण आपलं बुद्धीर क्षमता आणि ओर माहिती लेर क्षमता वेगळी वेगळी। वा रे वा। हा, सेना दे मेलोच, mind is the same but knowledge is difference. हा। हमार लक्ष्मण सर हमने फोन कीधो। वा। महाराज, आळूच लागच, म केला पाणी पावसेर वातावरण, काई केतो आणि केला लागो, काई वेई नी, आव। हा। आणि जमगो। हा। का मेंदू सेन सारखो देखो दिनो छ, पण मायरो जे नॉलेज, हे knowledge, mind is the same but knowledge is difference. वो ज्ञाने माई फरक छ। वा, वा। हा। केरो मेंदू कत चाले आणि केरो मेंदू कत चाले। वा। करताणी की ज खरो मेंदू लगाय तर जीवनेर हित करेम लगावा। खरो, खरो। बाकीर वातेम तो आपण कतराई काई काई मेंदू चालच कशेन? हा। हा, लोकून फसाय। वा। काई काई फसायन मेंदू चालच, पण लोकून फसारे कोनी, आपण फसरेचा। हा, हा। करताणी खरो एर माई ज्ञान भरोच, ज्ञान भरोच। भारी मिठे लाग राती। जे चारी वाळीरी पर छे अनिर्वच्य वाणी छ। वा। आणि वोरो ज्ञान खरो आपणेन गुरुदेव छ। का? ए गुरुदेवी शिवाय ज्ञान वेनी, कारण माळेन रेणू मेरू न मनख्यान रेणू गुरु। गुरु। मनेती आपण कुणशी कार्य केदे तो कार्य सफल वेनी। कोनी। हा, मनोमार्गे गेला तो तेच मुकला। वा। करताणी केनी तरी विचारणू आणि केनी तरी विचारण वो रस्ताती चालणू। हा, हा। करताणी की गुरुदेव लगा दवरो ध्यान, लगा दवरो। शिवदास कवितारो छाया। ए भजन बदल हमार आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधु शिवाजी महाराज सोनापूरकर, तंटामुक्ती अध्यक्ष, इंदू सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात केरचो। के दिनो नी हमार। हा। हरिभक्त पारायण बापूराव महाराज, 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। दी शब्देम गणरायान बलावा आणि चालू कार्यक्रम सुरुवात करा, सुरुवात। एक जना करू छु वंदना, एक जना करू छु वंदना। करताणी ई भजन सांभळन हमार प्रेमी श्री लक्ष्मण रेवा राठोड, शिक्षक नाशिक, इंदू सामती सुद्धा 101 रुपया। ओरे नंतर अति हेटच काही, गुलाब शेवा राठोड, हमार समदी, समदी सामती 51 रुपया। ओरे नंतर रामराव राठोड, समाजसेवक, हमार फुफा सामती 21 रुपया। जनार्दन उत्तम राठोड 51 रुपया। रामा नाईक राठोड नाईक साहेब सामती 21 रुपया। दीपक वसंत चव्हाण, सरपंच। साहेब सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताणी केच, गजानना करूचु वंदना। आजोर गण गण आपण भजाचा सज्जनो, गण पोथीर गण वेगळो, पुराणेर वेगळो, तमारो हमारो गण वेगळो। वेगळो। गणेन किंमत का छ, भजन कीर्तन सुरू छ। वाह। हा, गण म्हणजे तमार हमार गणेन किंमत। गण। मनख्यान किंमत छेई चा। छेनी। मनख्या काळो रेणो को गोरो रेणो आपणे हातेम छेई चा। छेनी, छेनी। ऊंचो रेणो को बुटो रेणो आपणे हातेम छेई चा। छेनी। जाडो रेणो को पातळो रेणो आपणो हातेम छेई चा। कोनी। पण आपण नीतिमत्ता, चारित्र्य संपन्नता, सत्यता कस रेणो आपणे हातेम छ। वाह, वाह, वाह। आणि नीतिमत्ता, चारित्र्य संपन्नता हाई गण छ। खरोखर। हा, मनख्यान गणेप छ, गणेप। हा। मनख्या जाडे पातळे काई छेई चा। कोनी। जाडे पातळे नोकरी लागती तो मार छोरा हाईन विणतो काई? हा, हा। ढोलकी कुटतो? कोनी, कोनी। अब चिप साहेब ये सरीको छ नु? हा। हा, देखन निस्ता दंडा पटको की 500 रुपया, एक दंडा पटके। वा रे। सार रात ढोलकी वाजान 1500 दच आमोन। हा, हा। अभी कोई दिने दिने द चाक मार दच, आंगेर दिनो कोनी। वा रे वा। हसे सारू कोनी केरो, गण चावच, हसे सारू कोनी केरो। भजन कीर्तन खूब चालू छ। वा। हा। पण आपणे न आपणे जीवने माईती, आपण येरे माईती काई बदल किरे। हा। हा। जिंदगी में जिंदगी का राज पाना चाहिए। वाह। जिंदगी में जिंदगी को मुस्कुराना चाहिए। जिंदगी में जिंदगी की शरत पूरी होनी चाहिए। हाँ। जिंदगी में जिंदगी का अगर शरत पूरी ना हो तो जिंदगी को जिंदगी से रूठ जाना चाहिए। वाह, वाह। काई करे जिंदगी? हाँ, नकाम जागा करो, बाकी वेटिंग एप चलो। हाँ, हाँ। हसे सारू कोनी केरो का? बेजार करताणी गजानना करूचु, हमनेन गण द। गण। हा, एक जरी गण हाई, हमार प्रदीप भाऊ कन एक गण छ वरो। वाह। हा, यूट्यूब पे कतेर कत, हा, 4-5 हजार रुपया, पण छोड हमार। हा। हा, ये छे जापरून 1500 ल पण चाल झिल। चाल। हा, ये छोरान उकस मार मन हिशो द, मग शेक आणि तू लेल पण पण चाल। आणि काई करीची? आणि झिलक्या लाळो म्हणजे पिती गावडी लवाडा खिचल डायला का। हा। हे सोबा छेई चा। सेन अनुभव छ। हा? वाह। हा? आज तीन मनक्याम पाच चाक लायच हम। चार मनक्याम पाच चाक। हमार हमने मालूम। हा, वाह। असो विनोदेर बात छोडो, गण। भजनी माईती गणला। लोकुन कतरा क्या, लोकुन केरेचा, लोकुरो काई छ, लोक सांभळच। हा। ये काई लोक करमणूक निगड धंदो वेगो छान। खरोखर। आणि हमारो सांभळ केरो धंदो वेगो छान। पण येरे माईती काई ते बदल वेंचा हाच। हा, चिल्लर करताणी केच गजानना। ये मन पछे एक हात देनी, वो मन सो छे, माई, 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 माई। कोनी, ले दुसु। हे भजने बदल हरिभक्त पारायण हमार काकूश्री शांताबाई मोतीराम जाधव 21 रुपया, ज्ञानेश्वर श्रीरंग चव्हाण 21 रुपया, मुंजाभाऊ उत्तम राठोड 51 रुपया, अंकुश विलास जाधव, बापूर जमाई, इंदु सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताणी केच गजानना करूचु वंदना, जल्दी आजो का? आजो। गजानना करूचु वंदना, गजानना करूचु वंदना। का ई सवारी लेन? कारण उंदर एक बारक्यासोच पण निरीक्षण एवढं गोळ महत्व रच। बारीक आणि बारीक बारीक निरीक्षण करा आणि वाच्यार्थ वेगळो रच, लक्ष्यार्थ वेगळो रच। वेगळो। वाच्यार्थ वेगळो रच, लक्ष्यार्थ वेगळो रच। आपण वाच्यार्थेती चिंतन कराचा, लक्ष्यार्थेती चिंतन करानी। आणि लक्ष्यार्थेती जर चिंतन करे तर आपण निश्चित पदरेम काहीतरी पडच। करताणी लेन सवारी उंदरेरी, मार मंडपेम फेरी। ये सवारी म्हणजे उंदर कोनी, आज कॉम्प्युटर युग होस। खरोखर। कॉम्प्युटर चलायन ओन काई कच? माऊस। ओन काई कच? माऊस। आणि ओन उंदर कच मराठी माई। आज जेन कॉम्प्युटर चलावता छ, महाराज, 2500 रुपया ई सेवा केंद्र वाळो, बाई, लाडकी बहीण पिसा कोनी मळे, कर केवायसी the 50 रुपया। कर केवायसी the 50 रुपया। असे सारू कोनी केरो, हाई कलियुग छेई चा सर, कलायुग छ। कला। हाई कलायुग छ, करताणी लेन सवारी। वाह। उंदरी करताणी पछ काई करे छ? कड अंधारो। अंधारो काढे। हा। कारण बुद्धीरो अंधारो निकळ्याय हो। वा रे वा। आपण बाकीरो अंधारो निकळ्याय। हा। आणि घरेम कतराई वजाळो केदे। हा, हा। घरेम लाईट फक्त। फक्त। घरेम लाईट फक्त। वा। पण बुद्धीम अंधारो छ। खरोखर। काढ अंधारो बुद्धीरो, दिवो लगा ज्ञानेरो, मन दे दशारो। हा। कारण ज्ञानेश्वर महाराज केदिनो, दीप कळिका 10 कोटी, बहु तेजा ते प्रगटी, वा। तैसी सद्बुद्धी थे कुठी म्हणून आहे। जे सद्बुद्धी रच नी, हाई साधी केळू ना। हा, कारण बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एक, केशवराजे सकळ सिद्धी करताणी के लेना साधना हा, हमार प्रेमी ओमकार महाराजे समती सुद्धा 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद। चालू कार्यक्रमे सुरुवात करताणी केच, लेन सातेन सरस्वतीन। काय सज्जनो, जे काम दवाती वीनी उ काम दुवाती जावच। वा। जे काम दवाती वीनी उ काम दुवाती जावच। दुवा चावच याडी बापेर, दुवा चावच संतेर अन दुवा चावच भगवंतेर। खरोखर। केर चावच? अन याडी बापेर दुवा सारू ओर सेवा करणू लागच। वा, वा। का? आज सारी वातच, भजनेन दम छे चा, कीर्तनेन दम छे चा? छेनी। पण आज कधी कधी देखाचा संसारेम बेजारी वेरी। हा। हा। संसारेम बेजारी वेरी। कारण तुकाराम महाराज के दिनो, बाप करी जोडी लेकराची उणी आणि आपुले करवंडी वाळवूनी, एका एकी केला मिरासीचा धनी, कडे वागवूनी भार खांदा। वा। का बदल काई छे चा? कोनी। बदल काई छे चा? आणि देखो, जो बदल करे, जेर जीवनेम बदल करे, ओर ओन फायदो छ। हा। जेर जेन फायदो। मार पिसा मारकन शिल्लक रेगे, म थोडी केन दे द्याळो छू। कोनी। आणि तमारकन शिल्लक रेगे, तम थोडी केन दे द्याळो। हा। तमारकन वेसनेर पिसा बचे, तमार तमनेन कामी। जुने लोक के दिनेच, खोटो पिसा रूठो भाई, वेळा वक्तेरो साई। सही। हा, दुसर कोही छे चा। हा। हा, लोक कछ तमारे फजिती आवगी त लोक कछ परलोक पर काढत रे। वा। फजिती परलोक पर काढे जाणो छ। हाई लोकूर रीत छ। वा। करताणी केच, आपणो आपणो हिशोबेती रेणो। हा, आणि याडी बापेर सेवा करणो। बापू चलेगो आज 12 दन वेगे। खरोखर। हा, 12 दन वेगे, पण हाई मृत्यु निश्चित छ। पण याडी बापेन भूलो मत। हा। का? जीवनेम सार कळ जाणो, दो बातों को मत भूल। जो चाहिए कल्याण, जो चाहते हैं कल्याण, एक अपनी मौत को और दूजा भगवान। ये दी वातेन भूलेर छे चा, पण आपणेन मौत भी ध्यान छे चा आणि भगवान भी ध्यान छे चा? छेनी। करताणी आपणो जीवन असो वेगो छ। ज्ञानेश्वर महाराज एक जाग के दिनो छ। मी टाकी गा लागी आता मुंडे ना बाई। वेरी वेरी साखीडा मुंडे ना। मी टाकी गा लागी आता मुंडे ना बाई। वेरी वेरी साखीडा मुंडे ना। मी टाकी गा लागी आता मुंडे ना बाई। वेरी वेरी साखीडा मुंडे ना। दरदरू सापे गिळत जाय उभा, ते मासिया वेटाळी जिभा, हा। तैसा प्राणी कवण्या लोभा वाढविती तृष्णा। वा, वा। हा, मिटकीन आधो माधो साप गळ मेलो, हा। दी पग वर भारन जीभ काढन किडा खायन जोर काढ। अरे वा। हा, ज्ञानेश्वर महाराज देखले तो बाई, हा। तार जीवनेरो काई खरो छ। हा। ऊ कला कोनी, जरसे खानपीन सदरू छु। अरे वा। खानपीन सदरू छु। सदरू छु। हा। आणि आपण ओर सरूच छ नी। हा। आपण विज्ञान युग छ, तर आपण शिकेवे छ नी भाऊ। हा। शिकेवे छ। एखादी कोई भागवत एम, अब कुंठूर गो तो कुंठूर। वा। सुखदेव महाराज सासरवाडी। महाराज भागवत वत 7 दनेर सप्ताह, चार दी बाई माळ घालली दी, दी तीन बाई लगेच भेटगी। हा। दुसरे दन, नी बाई, तू परमे दन माळ घाली कच। वा। ऊ कला हाव। काढ मांदी काढ, माळ काढ। हा, हा। का? देख मुंडो सुकावो। लोईम लोई भेळ। हा, भेळ। का? काई बजे काय? कोणी? हा, हा, हा। लोईम लोई भेळ। वा। आपण शिके वेचा लोईम लोई उचोरो भळे नी। हा। भळच। सलाईन देणू लागच, ओर माई गड देखणू लागच। वा रे। करताणी केच की महाराज, हा। आपण एकुणशे वातेम आपण भुलारे छा, जरशेक ध्यान रखाडो। वा रे। हा, कारण जीवनेर गती वाटचाल किम जारी छ, किम जारी। हा। हे भजने बदल डबल दिनो काय? हमार हरिभक्त पारायण शिवाजी महाराज तंटामुक्ती अध्यक्ष, ढोलकी वादकेन, इंदू सामती 21 रुपयाचं गीत। हा, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताणी के छ का बळजबरीती मार कुटन तयार कीदो छु, घणो अवघड छ। कोनी घरे रे तो फरक पड़छ। हा। हा। करताणी के छ महाराज, वो मिटकीर नाई, तमार हमार गत, थोड़सो भजन ध्यान देन सांभळो। वा रे। मिटकीर नाई गत वेरी छ। हा, हा। आज केरी 40 चलेगे, केरी 50 चलेगे, मन लागछ। कस काई, ठीक छ काई? काई कोनी, फक्त स्लॅब नाखन ऊंच दी रूम काढ नाको। हा। की पछ म मोकळो छु। दी रूम काढेस तो तार तेरो वे जाव। हा। वास्तु शांतीन रीची कोनी को? कोनी। पण आपण इच्छा काई छ? ओरणी आंग। कारण मरण अलीकड छ न हाव पलीकड छ या। हा। आपणेन लागछ मार बेटीर कुई, मार बेटार कुई, अन आपणे जीवनेर काई करताणी के छ। वा। मिठा की गा लागी आला। करताणी के सजनो। वा। हा, झप खारी झप। हा, हा। तर वसो तमारा हमारा आयुष्य। आपण काई करेछ येर माई ध्यान छा। ई करेछ, ऊ करेछ, पण आपणो आयुष्यरो गणित चुकरो छ। आपणो आयुष्यरो गणित चुकरो छ। हेच कोनी, थकन थकन अंदर बेसगो। पण कत जान बेठो? हा, हे असो आघवी बोली इरांगेरो ज्ञानेश्वरी। का? हा। आणि सापेर छेंडीम जाताणी उंदर बेठो, उंदर बेठो। आ धाडो धाडो उंदर। सापेरे फनायेट जाताणी उंदर बेसगो, ज्ञानेश्वर महाराज का। आणि वत्ती समदीन फोन लगाय। हा। हॅलो समदीराम, कस काई चालरो, धोंडा खायेन आवो छो? हा। ओकला धोंडा करा सवार छ केलागो। ओकला तम कत बेठो छो? छेंडीम बेठो छो। हा। छेंडी कशेर छ? कशेर? काई छे, सापेर फनायेट बेठो। फनायेट। करा उठे दिये साप। हा। करा उठे दिये। कारण सर्प दुधार विखार हा पांढरा। हे संसारेन सुद्धा साप के मेलेच, करताणी हे साप छ, करताणी सावधान वेजा। भजन कीर्तन सांभळे नंतर आपणे जीवनेरी वाटचाल बदलेन चाहे। हा। काकडी पाकगी, पाके काकडीर तीन लक्षण छ। वा रे वा। काकडी पाकगी ओर तीन लक्षण छ। छ, छ। काई लक्षण? हा। पेलो लक्षण ओरो कलर बदल जाव। बदल जाव। पाकगी समजेरो। हा। दुसरो लक्षण नरम वे जाव। वे जाव। आणि तिसरो लक्षण मीठ वे जाव। हा। या तीन लक्षण आपले जीवनेम लक्षण आते गे। वा। भजन लेते लेते गे की आपले जीवनेम बदल बदल वेतो यांचा। चाय, पण भजन आपणेम बदल नाही वेता, आपण बदलते बदलते जावाचा। हा। आपण बदलते बदलते जावाचा। करता एक जाग रामदास स्वामी केचा, सावधान, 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 सावधान। आता सवारा सेरा पाना पाना, ईश्वरा सेवा, एगो जवान, अंगी तारो अभिमान। वर्षेरो बालपण, 20 वर्षे वेगो जवान, अंगी तारो आयो अभिमान, हा। आणि पछ घडेनी साधन। वा, वा। हा, बालपण मनख्यान काही कळेनी, हा, हा। जवानीम केनी काही समजेनी। समजेनी। हा, तम तो कोण, ए छोरा, ए छोरा, तोन कोण केरो? हा, हा। सांभळ के, हा, हा, वा। म केरी सांभळूनी। छोरी पोरी की, ए छोरी, ए, ए, ए छोरी, पदर ल, पदर ल, नायक चला, पदर ल जणू, हा। हा, चला रे बस। मन काही करे। हा, हा। म्हणजे पदर असे सरू कोनी केलं। कोनी। हा, जी बाई करच मोठे मनख्यार आदर, आदर। ऊज बाई लच पदर। वा, वा, वा। हा, अन वनच केणू India is my mother. Mother. हा, करताणी कीच आदर छेचा महाराज। हा, हा। करताणी कौसाबाई गणेश चव्हाण इंदू सामती 21 रुपया, जय सेवालाल मंडप डेकोरेशन व साऊंड सर्व्हिस बबन जाधव इंदू सामती 51 रुपया, ओरे नंतर कैलास किसन चव्हाण इंदू सामती 51 रुपया, प्रल्हाद धोंडीराम राठोड हमार इंदू सामती 21 रुपया, संतोष राठोड मुंबई, हा, गाडी मालक चालक इंदू सामती सुद्धा मित्र सामती 51 रुपया, अजय सुधाकर राठोड टेलर साहेबे सामती 21 रुपया, बळीराम भीमा राठोड नायक इंदू सामती 21 रुपया, देवीदास चव्हाण बापूर जमाई इंदू सामती सुद्धा 21 रुपया, ओरे नंतर प्रल्हाद सेवा राठोड 51 रुपया, संपत काका मर काका सामती सुद्धा 21 रुपया, कैलासवासी देऊ बाला आडे संपत काका इंदू सामती 21 रुपया, माणिक बाला आडे येनूर नामे संपत काका इंदू सामती 21 रुपया, लक्ष्मण सतारच काय? ठीक आहे, सुतारच नी? येनूर नामे संपत काका पुन्हा 21 रुपया, माणिक सकलाल संपत काकाच वो, उंदू सामती 21 रुपया, कमलबाई रोहिदास जाधव इंदू सामती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वा। ओरे नंतर के दिनो? शंकर जाधव इंदू सामती 21 रुपया। ओरे नंतर हमार शिवाजी महाराज तंटामुक्ती अध्यक्ष झिलकरी इंदू सुद्धा 21 रुपया। भ्या। वा, वा। भजन कोनी बोल रो। हा, धन्यवाद, बोला, धन्यवाद। जो भी बोला। प्रेम छ। करताणी के छ, सज्जनो सावधान, बालपण करा चलेगो कळो कोनी। आहा। आणि जवानी जन कळाय रेती आपण केरी सांभळे कोनी। कोनी। केरी सांभळे कोनी, जन सांभळेच जन सांभळ जाणो। हा। आणि पच जन काही आटायनी जन लोकून कच आप मन काहीतरी केते जा। हा। आप काही, हा, भेटेन जाणू, पच कच लोक, महाराज, एखादी मंत्र दो। भगवान मन सदेती वठाय, काही सदेती वठाय। आहा। जवानीम सदेती कोनी रे। कोनी। हा। दिन ऐसा न गुजारो रात नींद न आए, रात ऐसी ना बिताओ सुबह मुँह दिखाने के काबिल न रहे। हा। दिन ऐसा न गुजारो रात नींद न आए। हा, कारण अष्टमासेन महाभारत कच, 8 महिना असो काम करणू, 4 महिना बेसन खादे तरी न खुटी जाय। वा, वा। हा, हम हाय गई करणी उन्हाळे। आहा। तीन कार्यक्रम, चार कार्यक्रम, भागवत बी रेन, प्रवचन रेन, हाय गई न करणू। साटार काम करणू काय लोक उन केन काय छे। हा। एवढी भजन करन पुन्हा खेतेम पाणी देणू, कोई देईनी आपणे खेतेम पाणी। वा रे। दच काही? हा। हा, कोई देईनी, वसो आपणो जीवनेर हाई नेम छ। जवानीम करना के बुढापेम सुखेती रे। वा रे। का? कारण येन नेम कच पण जवानीम आछो वागो। आणि नेम का बिगडेर आणि सदरेर चानस आत रच। बिगडेर चानस कत रच? आत। 16 वरस धोक्यात छे ते मोक्यारोच। हा। धोक्यारोच का मोखेरो? मोखेरोच। वा। 16 वर्षेम ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी लखोच। 16 वर्षेम शिवाजी महाराज तोरण किल्ला जिंकोच। 16 वर्षेम, आणि 16 वर्षेम बिगड गे, हा, वात चलेगी। करतानी भजने माईती काहीतरी वात लेरीच। हा, याडी बापेर सेवा करो, सेवा करो, सेवा करो। हा, केवाळे रे याडी बाप कत खारे। हा, मेळच। हमार। खरोच। असे सरू कोनी केरो। वा रे वा। वस्तुस्थिती। हा। आणि तम नेमके तम काही मानेवाळा छो काही? हा। मानेवाळा छे। हाव बी केरे छो ना। वा। आणि जे काही करच, ओन केर गरज छे, फक्त सावधान। जवानी अभिमान मता जो कुणशी वातेर अभिमान कर्या, मन जन्म दुसर दिने, नाम दुसर दिने, झगला दुसर दिने। आणि आपण आपणेन रवाडच। वा रे। सबक जिंदगी ने सिखाया मुझे, सबक जिंदगी ने सिखाया मुझे, हर एक अपने ने रुलाया मुझे, अपना कोई अपना नहीं होता, ये भी एक अपने ने सिखाया मुझे, ये भी एक अपने ने सिखाया मुझे। आपणो कोई आपणो रोईनी, करतानी सावधान। 30 वरसेर स्वरूपेर बडी भाती, पच कळे साधन। 40। माशाची होय भरती, हलू लागल्या दाताच्या पंक्ती, श्याम केश शुभ्र होती, त्याला माथारा म्हणती. हा, हा। अन प्रत्येकेर वात वशी आळ छ। वा रे। हा। 50ेर भरती वेगी, हा। आपणे दातेर पंक्ती हालेन लग जावाळ छ। वा, वा, वा। आणि आपण जे काळे भूर लटा छ, धोळे सप वे जाव, धोळे सप। आणि धोळे सप लटान आपण डाय माराछा। हा। काई माराछा ओंकार भाऊ? डाय। आपण माराछा? डाय। डाय। पण दी तीन दनेन हेटेती करच हो, हाय। हाय। आरो चुकच। आम्ही हाय। हाय। बेन डाय मारन, मन बी ई छोरा कसा ना, ऊ बराबर दिसायनी। दिसायनी। टोपी मत घालतो जो मस्त आहे, डाय गी मार। मार। म कला डाय मारन लटा काळे करू। हा। आतेरी खाबडी केती बुरू? के? आतेरी खाबडी केती बुरू? असे सर्व कोण केरे? सर्पटिका पंजिरिकाम शंकराचार्य कच, अंगं गलितं फलितं मुंड, व्यसनविहीनं जातं तुंड, वृद्धो याति गृहीत्वा दंडं, तदपि न मुंचत आशापिंडं, भज गोविंदं, भज गोविंदं, भज गोविंदं मूढमते। 50ची होय भरती, हलू लागल्या दाताच्या पंक्ती, श्याम केश शुभ्र होती, त्याला माथारा म्हणती। वा। आणि दुसरे बुडे मनख्यान देखन तरी आपण सुधरू। हा, एक पाहता एकाचे दहने, सावध त्या गुणे कार्य नव्हा। सावध जाव करताना लक्ष्मण राठोड शिक्षक, श्रीराम जाधव पेंटर, मामा भांजे समती 51 रुपया। वा। धन्यवाद, धन्यवाद। ओरे नंतर विनायक दीपला राठोड, ए मार भाऊ समती 51 रुपया, मोहन सेवा राठोड 21 रुपया, देवीदास गोपीचंद राठोड बापूर, भजन बोलणो करन। वा। 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद चालू कार्यक्रमेन। कसोच मोठो मोठो डायरा कसं इजर नाके तो खाई। हा। करताणी हळी, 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 हळी। करताणी केच महाराज, आत्रा। वा। भजन बापूर बोलेच वाळचा, करताणी सावधान। साठीर बुधी वेगी नाठी, वसवस लागा तारे पाठी, अबे बुडारे आवगी लाठी। अला बाजा। ए साठीर बुधी वेगी नाठी, वसवस तारे लाग पाठी, अबे तारे आवगी लाठी। अला बाजा। साठीची बुद्धी नाठी, वसवस लागे पाठी, हातामध्ये आले काठी, त्याला हसती कारटी। वा, वा। सेम जर खराब जर वे तो बुढापण। हा। हा। बुढापणेम कोई fair and lovely देईनी डोकरा। देईनी। बापू, भ्या, रीस तो कोनी आवतो? हा, हा। आयनी नी? आयनी। खरो क, fair and lovely लगायची तू? कशान लगायची? कशान लगाय? लगायर गरज छे, कारण गोरो पान छे। हा, हा। म लगाऊं छु तो मन देईनी। देईनी। म लगाऊं छु तो, हा। देईनी, बुडी नी कच हमनेनच पुरो कोनी, तू कत लगाय? कत लगाय? आणि फेर लगातानी कत बदल याव? काहीच कोनी। बदल वेनी। कलर। म कोनी केरो, ज्ञानेश्वर महाराज कच काळे गोरे पण धुतले फिटो नेने। हा। ये फिटीनी। हा। महाराज करतानी साठीर बुद्धी नाठी, करतानी सावधान वे जाव, सावधान। हा, ये जीवने बापू चलेगो, जीवनेरो सार काई छ। वा। पस्ताव येर माई गंतव्य स्थान प्राप्त किदे काई? हा। संसार प्रत्येक जन्मेम छ। हा, पण येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न गुणं न शीलं धर्म, पण कळरो कोनी। वा रे वा। आछो कररो छू ई कळरो कोनी, भला कररो छू ई कळरो कोनी। हा। हा, बाई फोन लगाई मास्तरेन। हा। हॅलो गुरुजी, आमचा पोरगा कस काय केला गो शिकायला? वा। मोघम बोलच बाई, मग काय? मोघ। जन शाळा माई आछो र छोरा। हा। जन मास्तर केला, बाई तुमचं पोरग नंबर 1 केला, त्यानं रेकॉर्ड तोड केला, रेकॉर्ड। वा, वा। काय तोड? Record. Record. ई केला मग, हे चालच बेकार केला। हा, हा। से घर बी सायकल तोडगो केला गो। वा। आणि वत शाळा बी देती कोनी रो, वत रेकॉर्ड तोडरोच केला। हा, हा। जर दुसरो नानक्या छोरा आहे तो बाई, वा। रेकॉर्ड तोडरो म्हणजे आपणो भ्या शाळाम सेर आंग छ। आंग छ। रेकॉर्ड तोडरो म्हणजे सेन आंग छ। वा। तमार चालच वस केला गो, कती तम आंग आंगच को। हा। म्हणजे आंग बी कळरो कोनी, हा। पाछे बी कळरो कोनी। आणि कळेनी, बरेच लोकून कळेनी। हा। मला कळत नाही हे बऱ्याच जणाला कळत नाही। वा। मला कळत नाही हे कळत नाही म्हणून बऱ्याच जणाला काही कळत नाही। वा। मन कळेनी अतरा जर कळगो तो घणो कळगो, पण मन कळेनी हाई बी बरेच लोकून कळेनी। कळेनी। आणि करतानी काही कळेनी। करतानी केच बापू एक जाग छ, सावधान, सावधान का? उठो, उठो, मारा गोरो, भजन हरी रो करो रे। बापू करा वेद वाचो। वा। कारण उत्तिष्ठत जाग्रत हाई वेदेरो सूत्र छ। हाई वेदोरो सूत्र छ। करताळी उठो उठो मार गुरु भजने बदल संतोष चव्हाण राहवा, इंदु सामती 11 रुपया, नंदाबाई संतोष चव्हाण राहवा, इंदु सामती 11 रुपया, रमेश राठोड, पारडी तांडा, इंदु सामती 11 रुपया, दिलीप विनायक राठोड, 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। उठो आणि जागो। वा। आपण जागे छे असो छेचा, उठे वे छे असो छेचा। आपण उठे वेचा, पण विना कारण कामेन छ, करताणी केच गोविंद गोविंद हर घडी भजन, संसारेरो कारज सारो। हा। सत धर्मेती करो कमाई, नेकीती पेट भरो। भरो। हा, तुमच्या आमच्या पै पैशाचा खळखळाट असावा। असावा। तुमच्या आमच्या पै पैशाचा खळखळाट असावा। असावा। मात्र त्यामागं कोणाचा तळतळाट नसावा। नसावा। तमार हमार कन नायक पिसारो खळखळाट रेणो। रेणो। पण काही न रेणो, वरलार केरी तळतळाट। तळतळाट न रेणो। कारण तळतळाटेरो पिसा सुख सुविधा दच। हा। पण समाधान देनी। देनी। तळतळाटेर पिसाती पोता भरो साखऱ्या लियायो। वा। पण सुगर ये जाय, खाय कोनी जाय। हा। हा, तळतळाट न रेणो, खळखळाट रेणो। तम देखो, जे जे तळतळाट लिदे छे नी। हा, काही काही लोक फालका मारच, फालका। फालका। फालका कळच नी? हा। वर फालकार फालकामच चले जाव। वा रे। फालकार अन फालकाच छ लोक। हा। तम देखो, दी समस्या। लोकोन केणो, कस काय रे, काय मेळ छ? काय काम छे, धंदो छे, करणू काय? काम छे, धंदो छे, करणू काय? ओन के चल आयची काही कामे? नकामो छे। हा। कामे नाहीची काही, नकामो छे। अन पिसा खर्चेन का छे? काम छे। छे। काम करेवाळेन खूप काम छ। वा, वा। हा, पण कामेर लोकून असो वाटे गीच की मेहनत कमी न पिसा जास्त मिळे। जादा। करताणी तमार हमार सामू पिसारो खळखळाट रेणो। वा। मात्र वरलार केरी तळतळाट। सत धर्मेती करो कमाई, नेकीती पेट भरो। भरो। कारण अर्थागमो नित्यम आरोगिताच महाभारत कच, पाच वात जेरकन सुखी रच, घणो संस्कृत बोलतो कोनी बेशाळो। कारण ये जेरकन ये वात छ, वो सुखी छ। वा। हा, न तो सुखी छे। का? सत धर्मेती करो कमाई, नेकीती पेट भरो, नेकीती पेट भरो। उठो, उठो, मारा, मारा। भजन हरिरो गारो रे। सत धर्मेती पेट भरो। अजब की एकता देखी जमानों में, जिंदे को गिराने में और मुर्दों को उठाने उठाने में। कारण जिते मनक्यान होटो खेचच। हा। अन मर जाय बखत चालो मटीन जावा। चालो। अजब की एकता देखी जमानों में, जिंदे को गिराने में और मुर्दों को उठाने में। ई वात बराबर छे, चा करता तारी मारी मत करो। वा रे। मोठो वेतो तो वेदोन मोठो। एखादी सलापेर घर बांधे तो कमीत कमी ओर छेंडीम तो आपणेन बेसता। बेसता। आपण पतर वडगे तो एक दन वतर रेतो आहे। हा। हा, पण आपण असे। हा, हा। वास्तु शांतीन आयचो काय तम? हा। बे, सपारी लिदे बे। हा। हाव, लिदे साहेब, बाबा, फुकट तरी को? को? तमने मालम छ के? दी मजला कू लायचो कोण? को? कू लाय? हा। ते लुटन बांध मेलोच। वा, वा। तू लुट नी। हा। गाडी लेल दे। गाडी? अरे ऊपरेर ऊपर काढ रे। हा। अरे तू ल नी। बराबर छे, जा आवरेज छे वन। हसे सारू कोनी केरो। कोनी। वस्तुस्थिती तारी मारी वेळ जारे। कारण वा। दुसऱ्याचे दोष पाहण्यात वेळ घालू नका, आपली प्रगती होणार नाही. आणि आपण आपली प्रगती करण्यामध्ये वेळ लावा, दुसऱ्याचे दोष पाहण्याला वेळच भेटणार नाही. वा, वा। आपण आपणे माई जर मग्न रे, हा, तो दुसरेर दोष खरा देखेन मळे। आपण आपण काम छोड द्याचा, करतानी केच प्रभुरो नाम ना। हा। कलियुगेम प्रभु तारे नामेरो आधार। वा। जपी तपी ऋषी मुनी केगे सार। दास बंदान काई कळेनी जंतर मंतर। दास बंदान तारे भजनेरो आधार। तुझी दया रो तुझी दया रो। कलियुगे नामेरो आधार छ। पण सरळ सरळ नाम लेव किदी तो। वा, वा। लोक सो जाय। लोक सो जाय। पुरणपोळीर स्वयंपाक जमगो के पर? पुरणपोळीर स्वयंपाक। हा। हा। पुरण कमी रे दो। वा। फक्त आमटी, भज्यान कुरड्या खमंग चाव। खमंग। वोती पेट भराय नी, पण जोर वोपर काढस लोक। वा। केपर काढच? वोपर काढच। हा। पण पुरणपोळी बी वरच। वा। येती। पण उसची का? कलियुगेम कारण नामेरो आधार का? रामायणेम सुद्धा किदी, आपण रामायण वाचाय। हा। कलियुग केवल नाम। सुमिर सुमिर नर उतरही पारा। ओ मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ असिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो, हो, हो। माफी मांगन वात बोलू छू, हमार गुरुजी कस। वा। गुरुजी कस, अरे बापू, हे वाचलं पाहिजे रे, रामायण, सप्तशती, भागवत, हा। गाथा, गीता, हे वाचेवाळे रे। आमार गुरुजी केच, बापू, आज नाचणाराची संख्या जास्त झाली, वा रे। वाचणारे कमी झाले। नाचणाराची संख्या जास्त झाली, हा। वाचणारे कमी झाले। जोपर्यंत नाचणारे वाचणारे होत नाही, तोपर्यंत तुमच्या आमच्या समोर आव्हान आहे, आव्हान छ। हा, हे हमार गुरुजीर वाक्य छ। वा। का की जीवने बदल केती वच, बदल केती वची करतानी केच कलियुगे नामेरो आधार। रामायणेम विचार केगेच करतानी ए भजने बदल किमेती सर भाऊ। येच काय? 5 मिनिटं? भेन, भेन। शालूबाई हरिदास राठोड, 51 रुपया आणि शशिकला किशन जाधव, 11 रुपया, विमल बबन चव्हाण, खरदडी, इंदू शांती, 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। थांबा, 5 मिनिटं राहिगे, पच। हा, करतानी केच की हे प्रभू, हा। नामेरो आधार छ, करतानी याडी बापेर सेवा करा। हा, लोक सजो मर जाय एकला बळच भाऊ। वा। हा, पण काही कीर्तने प्रश्न विचारच। वा रे। हा, माऊली, सांगा, तुमच्या इकडं जिवंत जाळतात का मेल्यावर जाळतात? कसे कीर्तने? जिवंत बाळच मरे, मरे पण, पण मरे एकला बळच। एकला। पण जिवंत दररोज बळच। दररोज। मनख्यान मरे सारू एके ढकनेम काम हे जाव। एक ढकन रोगर पेल की मनख्या मर जाव। पण बचे सारू जास्त औषध पिणू लाग। हा। खना खन छिचा पर गाळी दस। गट गट चली गट डोकरीन। का रोरी छी या? हा। काई केळो गट गट गल्ले रुच गट गट। वा। हाई का? कारण आपण याडी बापेन हुणरे छा। गट गट महाराज याडी बापेन ये आणि बालबच्चा सतारे वतरा कोई सतारे कोनी। एकच भजन बोलण्यावर छु। कारण की का छ की याडी बापेन जीव लगाव, याडी बापेन लगाव। का? सारी जगेन भोली भूला जाओ। याडी बापेर सेवा हाई से मोठ सेवा छ। वा। हाई अधिक महिना छ, अधिक महिना नाम छ की अधिक महिना मलमास पुरुषोत्तम मास। पुरुषोत्तम मास का पडो, मलमास का, दुसरं राऊंड मळे आपण किया। हा। थोडेसे केंबे जाऊ छु। अधिकस्य अधिकम। ये आता जर एक मनख्या जेऊ घालो, जेऊ घाले आपण, कारण कीर्तन वाता, एक मनख्यार जर आपण जेवण कराय, तो 1000 मनख्यार जेवण कराय नाही बस। एकणा हरिनाम जर लिदे तो 1000 नाम हरिनाम लिहायचं। येन अधिकस्य अधिक, कारण चंद्र वर्ष आणि सौर वर्ष पंचांगेरी बात छ। एरमाई दर वर्षेरमाई 11 दन बाच पडच आणि 3 वर्षेर बाद धोंडार महिना आवच। म्हणजे येन शुद्ध भाषाम कच पुरुषोत्तम मास। वर वर जर आवगे तो मल मास, म्हणजे मल मास निर्माण हेगो। वर नंतर अधिक मास आणि गावरान भाषाम धोंड्याचा मास। धोंड्याचा महिना, धोंड्यारो महिना। करताणी एरमाई अधिकस्य अधिकम पुण्य वेता हुए एरमाई नामदान करो, अन्नदान करो, ज्ञानदान करो, वस्त्रदान करो। ये जत्रा हुए वत्रा, वेता हुए वाईट वात कोणसी करेची छा। अघोरी वात जर किदे, तो वोर बी 1000 पटीती, तमनी लागच पुण्य बडच, पाप बी 1000 पटीती बडच। करताणी बापुरु कार्य छ, एक बेटी छ, ए भेने सामु ध्यान रे देणो। वा। हा, का की भेन भाईरो हाई घणो जीवाळो छ। भेने सामु ध्यान रे देणो, आती जायती आवो जावो करणो, आणि जीवनीम हाईच की आपण भाई भाई लेन चालणो। वा। मृत्यू निश्चित छ। मृत्यू तो निश्चित छ, पण मोठो केन कच नानक्यान लेन चालच। करताणी कीच। हर बात को तुम